हिलाओ, जब जब मन करे तब तब हिलाओ। हेलो भाई, हेलो हेलो भाई, हेलो चेक। बताई भैया का कितना बढ़िया हम हीरो छाड़ के चल रही हो, कितना बढ़िया हीरो छाड़ के जेंटलमैन बन के चल रही हो। बतावा ई कौन सरवा यानर के काम कहे बीच रोड में खुदा ला दल बा, ओकरा ना लौकर हो कि रास्ता हो कि कुल खेत हो कि कौना यानर के काम में हो। ए हाय चलो बड़े एने आओ कादी बोल रे हिलाओ तो कौन बोल ले है। अच्छा ये बताओ के खुदा के हलो ले बा केने खूंटा बारे ओइ का यानर बारो रे साले यानर आ कहत ए करो बानो हम बानर है भीज गइल बा ओ निकाली का निकाले दे भाई ये जाए दे भीज गइल बा पूरा भीज गइल बा। अच्छा बताओ कि ना हो कुत्ते हो आ ना तोरा बाबूजी के पछिल का कुत्ते हो। रे भाई तू हवे का हाय भाई रे तोरा मालूम नहीं की कथी है हमरा ना जानकारी बाकी का चीज होवे ई माई खमाई भाई हां ई कब एलिया पोखरी बाजार से साला हंसी माई ख गौरा पर छतानी कब एली हो कब आइली ह अरे ई तो साझे से बा हमरा साथ भाई हां तू आइल बड़ा संग संग अपन माईयो को बुला ले कहां हमर माई बिया रे तो तू ही न कहत है माई है माई खमाई अच्छा ई माई हो हां ई त मानत तनी माई होवे। अच्छा ई बताओ कि साझे से तू आइल बड़ा हां आइल बड़ा है इतना लोग के बेहुदा बना के रखले बड़ा कथी के बेहुदा बनले बानी कथी के बेहुदा हां आ जब हमरा ना देखल गइल तो पूछ के आवे के पड़ल हो। अच्छा हो अब बताओ का तू वही बड़ा से आके इतना लोग के बेहुदा बनौले बड़ा। अच्छा ई बताओ कि पढ़ल लिखल बाड़ो कौना क्लास में गिलास हां कथी के गिलास त कहे कौना क्लास में पढ़ल बाड़ो 10 क्लास 10 क्लास हां एगो बात पूछी तू देबो एगो बात पूछी देबो कथी देबो अरे जवाब अच्छा तोरा माने सवाल के जवाब जवाब हां चाहिए। एकदम मिल जाई बोल दे देबनु ए कथी दे दे बरे अरे जवाब हमरा चाहिए। हां हां बोल अच्छा ई बताओ कि तारा अंदर कई गो छेद बा हमरा अंदर कय गो छेद बा और तोरा अंदर कई गो छेद बा ई कौन सवाल है रे हां बहुत तोरा 10 क्लास तू कहां पढ़ल बानी। अच्छा रुक सोचे दे सोच लो सोच के बता आय हमर लड़का कहो तो तार मौसा बैठल बाने पूछ लो आरो रुक पूछ लो हमरा अंदर कय गो छेद बा हां बताओ तो तनी बड़ा पढ़ल लिखल बारे मार साजे से आइल गो भाई इतना लोग के बेहुदा बनौले बा। हमरा अंदर हां छेद नहीं खे एको गो छेद नहीं खे बिना तो छेदे के बारो ए कहां छेद बारे देखते हैं भाई ओ ई सुनो तारा में छेद ना रही तो गोबर कोई छेद का फूल के ओर रही है तो कय गो छेद होला इंसान के अंदर तारा जानकारी नहीं है ना तो हमरा तने पूछे के चाहे कय गो है जान तोरा इंसान के अंदर कई गो छेद होला मारदवा के बेटा इंसान के अंदर जान तोरा कई गो छेद होला कय गो 9 गो 9 गो हम स्कूल के पिछुआरा पास हई कहां कहां 9 गो छेद होला तारा जानकारी नहीं है ना तो हमरा से पूछे के चाहिए। अच्छा बताओ जान तोरो इंसान के अंदर 9 गो छेद होला आ गिनिया जथा कई गो बता ओने बता को जान तोरो सबसे पहले कि होई देखल तू हेडलाइन अच्छा तू हो गई हां होई तू को साउंड स्पीकर 4 गो हो गई होई तू को रोलिंग मिल के चिमनी के पम्मा 6 गो हो गई आए भाई परान पसने वाला मशीन 7 गो हो गई एगो परान फेंके वाला मशीन 8 गो हो गई आए वो सरकारी नल नल के टूटी 9 गो ना भाई 9 गो हो गए ठीक बताओ क्या करो अच्छा ये बताओ कथी बताबा गोजो हाथ जोड़ ले बड़े भाई कथी के झरले बानी रे मैंने बड़ा हाथ लग बताओ बड़ा झरले झुरले बाड़ो ठीक
ठेकेदार हो गो कथी के कंपनी के हाँ कंपनी के कंपनी के अनाउंसर है अच्छा तू ही हो गो तू ही हो गो कथी तोरे के लोग कहेला अनाउंसर साहब ओ हिलाउंसर अनाउंसर साहब हिलाउंसर साहब अनाउंसर साहब आ कुछ लोग आवेला तो पहले भाई कहनी नाचवा में के अलाउंसरवा कहां बा तो तू कितना लोग के नजर में साहब हो गो हाँ। कितना लोग के नजर में सही बात ठीक बात अपने के जाता नहीं हम तो जात नहीं तो जो तोरा बोले को ढंग बा कि ना रे हेंगे बोलल जाला तब केना बोलल जाला अरे अपना के बड़ आदमी के ओंगे ना बोलल जाला तो केना बोलल जाला बताओ हेंगे ही बोलल जाला ए जी अरउआ जाता नी रउआ जातनी त जाता नी त जाई जातनी त जाई हां आ मुर्गा के चुस्ता पत गइल बा एक जन की औरी ले लिए जाके चुपचाप खाई आ खुंदी खाए के समय रे टाइम देखते कितना होता ना खइबो ना अच्छा ना खइबो तो कुछ आदमी धोइ लो उ खा लियो अच्छा ठीक बा ठीक बा जात रहो गुड नाइट यार जी गुड नाइट यार जी ओके ओके एकदम से बाड़ा भोसड़ी वाले कोक के साला केकरा के बोका कहले रे ना ना तारा के तू बोका थोड़ी होगो हां ई बुझियो के धुरहा पाड़ा बोलबे दे ना ना जा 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 ठीक बा जा जा चलो हाँ। जा तनी हां बाय बाय पार्टनर बाय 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 ए बोय बोय कथी रे बाय बाय तो समझता नहीं है बोय बोय हम नहीं के समझनी बाय बाय समझो तोरा बोय बोय ना जानतो ना बोय बोय के मतलब तारा जानकारी नहीं थे तो हमरा से पूछ लो बाय बाय के मतलब होला जो लड़कियां है बड़ा की बारिश सुन उ पहली सो बाय बाय हमनी के जेंट्स है जा तो हमनी के चलेला बोय बोय अच्छा ई बात हां ठीक बात जाता है ठीक बा जो भाई जो बड़का सरवा दुगला बा भाई बताओ भाई 2 मिनट में मार के साला हमर हीरो बिगाड़ देलो भाई सुतले के तुम्हारे मियाज भकुआई ललो लेकिन है जाय आवते तू चारे हाथ लागल मियाज मौगा गई अब तो मन करता कि ये बरा चले के 4 बजे भोर ले मरवाते रही अच्छा तो पूछ ले तनी कि औरियो केहू मारे वाला बा भाई अगाड़ी बैठल वाला मारा ही खाती आज जब मारे ला तैयार वाला तो हमरा परवाह हो नहीं के आ कहूं जे हमार जे पढ़ा लौट हम उलट के मार देन तो बिहार बोले पंचायत बोल सुने में आए भाई कि एजा से नाच कंपनी गइबे ना कइल हो आई भैया सारा कलाकार लोग के कलाकारी देखिए लहनी लोग एही में कुछ लोग आशा विश्वास लगा के बैठल होई कि जो करवो भाई और ओकरो देख लेवली तो घरे चल जाई मतलब कि भाई हमरो प्रोग्राम देख के हमरो प्रोग्राम के इंटरेस्ट उठा के घरे चल जाई आए हैं आप लोग नाच देखने तो नाच देख के जाइएगा आए हैं आप लोग नाच देखने तो नाच देख के जाइएगा लेकिन जाते समय किसी भाई को जूता चप्पल मत चुराइएगा तो करिया कबो गोर ना होइए ये स्नो पाउडर लगैला से करिया कबो गोर ना होइए ये स्नो पाउडर लगैला से आ नाच के जोकर मोटा ता सारवा सजियो बिहनिया पिटोइला से भाई हो कहल बा कि स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है छोटू छलिया एंटीवायरस मेरा नाम है भाई यो बहुत पानी तो दुखाते बा अनोखी कहत भगाते बा वो करा से बढ़िया कह के सुना देहल ठीक बा कहल बा कि देश हरान बा नेता से ई देश हरान बा नेता से कि बाप हरान बा बेटा से कि पानी हरान बा लोटा से कि है नाक परेशान बा फूटा से भाई हो चिंता से चतुराई घटे दुख से घटे शरीर चिंता से चतुराई घटे दुख से घटे शरीर आ पाप से धन लक्ष्मी घटे कह गए दास कबीर एकरा करौआ लोग ने हम संस्कृत भाषा में सुना देतनी कि चिंता से चमार मरे दुख से मरे दुसाद
चिंता से चमार मरे, दुख से मरे दुसाद, आ पाप से सब पासी मरे, कह गए मुसहरदार। तो भाई हमरा सब सामान सस्ता हो गए, खाली चाइनीज सामान के वजह से सब सामान सस्ता हो गए, चाइनीज सामान के वजह से कि जींस पैंट के महंगाई बढ़ गई, खाली लड़की लोग के पहिरला से जींस पैंट के भाई महंगाई बढ़ गई, लड़की लोग के पहिरला से कि बड़ा दही चूड़ा के खाई छूट गइल बा, खाली सर्दी फूंकी के भइला से दही चूड़ा के खाई छूट गइल, सर्दी फूंकी के भइला से कि भाई कार्बन मोबाइल के कंपनी बंद हो गई, खाली थारू भाई लोग के चलैला से कार्बन मोबाइल के कंपनी बंद हो गई, थारू भाई लोग के चलैला से मांस मछली दारू के दाम बढ़ गई, खाली पंडित जी लोग के मांस मछली दारू के दाम बढ़ गए, पंडित जी लोग के खैला से कि खेत में के घोंगी के खड़ा उड़ा गइल से खाली धागर या मुसहर लोग के वइला से भाई हो नया से नया और पुरान से पुरान रउआ लोग ने नया से नया और पुरान से पुरान फिल्म देखले हो कम आ कोनो सुनले हो कम, लेकिन आज हम जो सुनावे जा रहल बानी भाई हो नदिया के पार फिल्म देखले हो कब, लेकिन होतिया के पार फिल्म ना देखले हो कब। आई रउआ लोग ने की होतिया के पार फिल्म से गाना लेहल गइल बा, चली मार आज बियाह भइल बहू की उधर गइल, आज बियाह भइल बहू की उधर गइल, चलिए में लइका भइल गोसाला मर गइल, चलिए में लइका भइल गोसाला मर गइल, चलिए में लइका भइल गोसाला मर गइल। एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई लोह गइल, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई लोह गइल, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई लोह गइल, कहीं पलानी रहे आग लागल चढ़ गइल, एक पलानी रहे आग लागल चढ़ गइल, एक पलानी रहे आग लागल चढ़ गइल। ओही में एगो बूढ़ रहे काटियार के मर गइल, ओही में एगो बुढ़िया रहे काटियार के मर गइल, ओही में एगो बूढ़ रहे काटियार के मर गइल। एक एगो लइका रहे मौका निकल गइल, एक एगो लइका रहे मौका निकल गइल, एक एगो लइका रहे मौका निकल गइल। एक बोरा आलू रहे घोसाला सर गइल, एक बोरा आलू रहे घोसाला सर गइल। हाँ तो भाई फिल्म के नाम रहो हथिया के पार। आई रउआ लोगनी के हम चुटकुला सुना देतनी भाई हो, लेकिन ई जो चुटकुला बा पंडित जी लोग के ऊपर बा, लेकिन अगर पंडित जी लोग आइल हुई तो हम अपना हाथ जोड़ कर रउआ लोगनी से माफी मांग देतनी कि खिसियले के जरूरत नहीं है, काहे से कि पश्चिमी चंपारण के पंडित जी लोग को हम ना कहतनी, पूर्वी चंपारण के पंडित जी लोग के कहतनी। आज जब पूर्वी चंपारण जानी तब पश्चिमी चंपारण के पंडित जी लोग को कहिले, काहे तो भाई पिटाए के डर भाई हो। एक भाई नहीं कर हम शादी में गइली आ ओइजा देखनी का कि हर एक चीज के व्यवस्था कइल गई रहे। हां भाई ओइजा हर एक चीज के व्यवस्था कइल रहे, लेकिन जो दूल्हा पक्ष के पंडित जी रहनी वहां के जींस पैंट आ टी-शर्ट पहनले रहनी, आ जो दुल्हन पक्ष के पंडित जी रहनी वहां के धोती अब मर्दानी पहनले रहनी। भाई हो पंडित जी तो ऊपर का टायर पहनले रहने, लेकिन नीचे के ट्यूर पहनल भुलाइए गई रहनी। आ जब ऐजा से बारात गइल दुआरा पर, जब बारात ओइजा पिटिया के द्वार पर गई तो पंडित जी बोलोरो में सड़क के निकलतनी, पंडित जी निकलनी सड़क दे
है तड़ाक दे जब रास्ता देख ले तड़ाक दे द्वार पर पंडित जी बैठ गए जाके सड़ाक दे और जब द्वार पर पंडित जी पहुंचनी आ बैठ गए सड़ाक दे वही में एगो 10-12 साल का लड़का भाई घूमत रहे आ देखलो का कि अरे पंडित जी के आ गइनी आ देखो तनी बड़ा गर्मी आइल वाली पंडित जी बारात में हर एक चीज के व्यवस्था रहे कूलर पंखा सब चीज लागल रहे ओ बुलैकवा का कइलो कि घूम के आइला देखलो कि पंडित जी की हाय दादा पंडित जी आ गइल बानी है बड़ा देखो तनी कि भीज गइल बानी पसेना से उलिया के लइकवा एगो कुर्सी दे देलक पंडित जी के आ पंडित जी कुर्सिया में बैठ गइल आ जब कुर्सी में पंडित जी बैठ गइल अब बुआ का करता कि पंडित जी की ओर पंखवा घुमा देलो आ जब पंखा का हवा लागत तो पंडित जी लोग नीनी ना आए आ जब पंडित जी नी ना गइनी तो फिर लइकवा घुमत घुमत आओ तो देखो तो जा ई तो पंडित जी सूत गइल बानी अब का करता कि ये गौरी कुर्सी चले आवता सिले आवता आ उ का करता कि गोड़वा उठा के पंडित जी के कुर्सिया पर धो देलो आ जब पंखा का हवा कस के मरलो अब तो पंडित जी के धोती मर्दानी दिया के एको लागल पंडित जी के छीनी हथौड़ी लौके अब वही में एगो बूढ़ा थाई के रसम होला जब गांव के सारा बेटी बहन आवे ले लो आ देखी के तरह बूढ़ा थाई के रसम पूरा करतनी लो हाल गिट्टी के वाले लो भसुर डिबिया में मुन के दिखावाले लो भसुर डिबिया में मुन के होली के खावो ना नारी के हब चुनी के होली के खावो ना नारी के हब चुनी के ओ जो में से एगो अलगवा फरियाई रहे लड़किया ओकर तो नजर पड़ जाता पंडित जी के छीनिए हथौड़ी पर अब उ छौड़ी अलगे गावे लागल देखो उ के तरह गावतिया कि बोठी बात पंडित गई हो जाई हो बोठी बात पंडित गई हो भुलाई हो भीतर सामान हर पहरी आई हो भीतर के सामान हर पहरी आई हो अब तो पंडित जी उठा के काट दे तो पता नहीं अब लगनी पंडित जी चारों ओर मुड़ी घुमा के देखे कि ये बार देखले बिया कि औरियो कोनो तो नानी देखले बा अब पंडित जी जब मुड़ी घुमा के चारों ओर देखली तो बुझाता कि ये बार देखले बिया अब पंडित जी का ओकरा के जवाब देतनी सुनी ले रहुआ लोगनी कि धन बाड़ू बचिलियो इज्जत बचाई हो बाड़ू बचिलियो इज्जत बचाई हो कहां जइबू पाछिए से लहर बेटाई हो कहां जइबू पाछिए से लहर बेटाई हो तो भाई गलती में समझ ले के नहीं खे आ ना गलती बुझे के बा काहे से कि पंडित जी के कहना अमीर है कि दुलावा रहे छो आ दुल्हनिया रहे तो नहीं बड़ो हो वैसे पंडित जी कहत रहनी कि तू जहां कहीं भी जइबू एकरा से लो मोहर दुल्हा बेटाई का बताई भाई हमनी के दू गो यार बनी जा हमनी के काम का हो कि मार गवा गाई घूमे नहीं जा आ चोरी कोई जला भाई जहिया ले चोरी कोई नहीं जा तहिया ले तो रुपया रोलो लेकिन जहिया से चोरी छोड़ देनी जा तहिया 100 रुपए वो छोड़ देला बा रुका यारवा को हम बोलाई यार की हमार बानी कहा ए यार जी कहां चल भैया कोई नहीं
भेंट भइल लेकिन यारवा बोलो पियावा हो जा भेंट ए जाजे हाँ यार जय राम यार जय राम ए महाराज वही बेरा से चिल्लाता नहीं रहुआ कहाँ रहनी है खाना खात रहनी खाना खात रहनी हो खा बनी खा लेनी लेग पीस खिचनी हो अच्छा तो ठीक बा ई बताई कि घर के समाचार कैसन बा बहुत अच्छा बा सब कुछ ठीक बा नु सब अच्छा बा। बाल बच्चा हॉस्पिटल में निमन से बारह सुन हॉस्पिटल में थोड़े बारन हां घर में बारन अच्छा घर बारह सौ ए यार जान तो नहीं रहुआ काहे ना बोलौनी हो एगो कार खोज के आई बनी चली हमरा संग कौन कार बा कौन काम बा रे यार साफ मेहनत कम या रुपया ज्यादा बा एकदम मेहनत कर रही कौन काम बा यार कौन काम चल चल हमरा संग नरकटिया गोद स्टेशन पर वही जा रहल जाई आ देखल जाई कि मोतिहारी और से सत्याग्रह होता वही में चल के दुनु यार छुट्टा मौगाइल में रुपया बा यार अगर केहू के मौगा के कहबे ए राजा जी तो सड़क के नंबरी निकाल के तड़ाक में धरा दियो ए यार उ कुल हमरा से काम न होई उ कुल काम ना होई अच्छा होई बताओ यार बात कहि मौगा लेके काहे केस बढ़ौले बारे नेपाल का पूरा फैशन चलत आई हां ये फैशन अब तू छोड़ो पर बॉर्डर पर पिटाई रहलो कौन कहला अपने के हम देखनी नु हे यार चल हमनी के कुली के काम कइल ले कोई जा रहल कुली के काम कइल चल यार बा जल्दी गिरा जा को चल यार चल हे यार आ बोली जानत नहीं कोई जकवा साफ एकदम कम्युनी चौकस बा पुलिस यार हां ये कुली में बहुत कमाई बा हां बहुत ज्यादा ये बड़ा सब लोग उहे कुली कामे करता चली चली ए यार ना कति कुछ गाओ तो बजाओ चल चल के ए यार सुनी से अपनहु बहुत निमन गाइले हां भजन कीर्तन गाई हां अच्छा तो सुनी चल हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे ठीक बा हम दरबार बजाए मेला तो बहुत दूर बा हम चलता नहीं दीदी अरे बाबी कहाँ जाता रे हम जाते नहीं मेला में मेला में हाँ हम चले तू नाचो काहे तेरा बकरा केरा किन के नाम दे और ना चल के रे तेरा बकरा सेब किन के नाम दे ना चल संग चले संग चलबे हाँ ना बात मानबे ना तो ठीक बा चल चल बाबी रे दीदी रे अरे बाबी हम गोड़ मुचू गए अरे बाबू संतरा कल के तू ना दे बहुत दूर बात तेरी बात ना मान ले सुना जो ना पुलिस से खोज के लिया हम पुलिया मेरा के कहां दे खोजे रे तो हम गोड़ मुचू गए हम पैदल ना जा ठीक बात चल बैठ हम खोज के बता ए पुली वाली आइया ए जा बैठी ये नरकटिया को झोयो पे गाड़ी है ए पुली वाली जी ए यरवा कौन होने से चिल्लाता है ए बिल्ली मानी जी पुली वाली जी है यार हऊ ना देखी बड़ा डेंजर बोलता है उन्हें हम लड़किया हमनी के बुलाओ दिया अच्छा चली चली कर चल लाओ ए पुली वाली जी हां हमनी के दोनों आदमी पिल्ली है ए पिली ना होगला
कुल्ली हो जा का काम बा का काम बा ओ एगो हमार बहिन बा तारे वो बहन बिया हाँ। एगो हमार भाइयों बा त तोरा भाई से हमार बहन के का लगन बा हो अच्छा तो कोनो काम उम करे का हां कौन काम करे का हमार बाबी के ना गुड़ मुड़ चुक गइल बा अच्छा गोड़ मुच्चू कइल बा हां आ ओकरा के लेके घर पुगावे बा घरे पुगावे के बा हो जाई हो जाई हाँ, हो जाई। हो जाई काम काम ओकरा खातिर माल लग माल कितना पैसा चाहिए केतना हां गजब हाथ बड़ी रहते गजब तेलाइलो बिया कोरिया कथी के तेल लगा रे अरे गजब से पुजार करे कि भोई सोइसन मोटाई बड़ी अरे कोरिया तो लगा सुखा नहीं क्या रे एकरा के दूर से देखले में बुझा दिया कि दोहर चंडी माता ही हो ए ले चला देखावा हो जाई काम ठीक बा चल है ना ए जान अरे कोरिया चली हो जाई काम चली मुन्ना जी का भेज जाओ केने भी आओ बाबी रे जा पूजा तक कोनो बूढ़ पुरनिया के लेके भाग गई हमर बाबी भूला दे मेला दे भुला गई चला खोज के आवल लैपटॉप लेके चलल जाई मुन्ना जी के भेज जाए के खोजे खतरा चली हमरी के खोज के अल्लाह मुन्ना जी आप आइए चौड़ी करा दीजिए बिचारो और भाई आइए हमारे कंपनी के ममता चौधरी जी हेलो आइए हमारे कंपनी की ममता चौधरी जी के द्वारा आप लोग रिकॉर्डिंग प्रोग्राम देखिए काहे से कह रहे हैं कि रिकॉर्डिंग चलाइए आप लोग चलिए ममता चौधरी जी मोबाइल लेकर आइए सपना चौधरी और ममता चौधरी दोनों आदमी से आप लोग जम कर देखिए हेलो हमारे कंपनी के हिलाउसर साहब हमारे